हाथना हाथना चिवरा लोग ले दिया रहे आ इनका पतल में अभी इनका चेला के लड़का अभी एक मुट्ठी चिवरा डॉलर रहे हैं तो बस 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 दिया रहा जादू जी रहले मतलब ए बेआजी ए बेआजी झंड भर चिवरा खइला से जीवन चली खिसिया के खड़ा हो गइले ना खाए ना खाए गर्जन आइले कोले का भेला गुरी त तार लइका के का पढ़ावले बड़ा चिवरा इतना लेनी है तो कहता कि ई झंड भर खेला से का होई वो अपना लइका कहीं कर चला डांटता रहे चुप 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 बेवकूफ सभ्यता है ये नहीं हां कोनो कुंवर जी हमार गुरु हम हां झाट भर खाए हां अच्छा है गाड़ी मारा अस्पताल में तोरा का मतलब कुछ करो कहबो ओकरा मेले से कहा तो ब्यास काहे बुलावल जाए खाली मनोरंजन करे के रही तो जितना जाने में दोनों जाने बानी जा हां उतना में 3-4 गो ऑर्केस्ट्रा हो गए तब का ओ में खरवास नु हां तो काहे ब्यास बुलावल जाला काहे कि हसैबो करिलो निमनो बर कहिलो लाइदारियो गाइलो हां आ कुछ प्रसंगो कहिलो कथो रामायण कहिलो एही से ब्यास बुलावल जाला लास्ट में यहां के आइल बनी बक्सर जिला से कहता रहे कि हमरा के 10 टकिया ना देहनी हां काहे एगो नंबरी बले बो एगो एक बार सटल दूगो जीरो खप दे बगली में ऐड जाला जनी हकी अब बताई श्रद्धा भाव से केहू रवा के 2 रुपया देओ हां पैसा तो वो आदमी के प्रणाम करे के चाहे ना दिलो तो कोनो केस ना करबो ना जकरा श्रद्धा भाव जुटता लिया के देता तार के 10 20 50 100 खाली 500 लेबो ए त इजा गाड़ी मारा के धइले बड़े 500 तोरा ब्यास के कुछु को बोले के लूरे नहीं खे ना पैसा देबे वाला के इंसल्टी कहता कि हमरा के 10 के नोट ना देहनी 20 के नोट ना देहनी खरमास में 4 दिन घरे रह जास त लगे है बंटी बोली ना तो महुआ पिए पैसा कहतर के जा कमा के धइले बड़ के गाड़ी मारा के धइले बड़ कहले बताई इनका ये कुल भाषा बोले के चाहिए ये कुल बोलबो माने तारा ई कुल कहे के चाहत रहे हां तो ये गाड़ी मारा के धइले बड़ जले बो हां ए मर देते ये मर देते नहीं एकर माने हां जब ही गाड़ी मारावत चोरवा के मन बस ककरी के खेत में जे जैसन रहेला तैसन सोचे लगेला हां जी अब हम ना जाने जे मरवले पर पैसा मिलेला हई हमार बाबा बाड़े राहुल बाबा इनके मंडली में लड़का झाल बजावत रहे हां आज अपना ठेकेदार चलता दुर्गापुर में टेंडर हां सुपरवाइजर रख के हां ये लड़का के आज 2 ताला घर बन गए हैं तब सरवन के भेजब हरियाणा वाला में जल्दी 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 राहुल बाबा ले जे हैं हां तार मंडली में एगो लड़कन के ना रहते जितना बाउर बुद्धि बा अरे उहे सिखावे के बा हां जी पढ़ाने में जिनको जमाने लगे वही आज मुझको सिखाने लगे जिनको सिखाया है कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे अभी पेड़ पर 4 दाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं अरे बेवकूफ अरे पागल पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है किताबों में खत आने जाने लगे हम धीरे धीरे कहते हैं कि हरे राम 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 तो कहते रहे कौन इनका बीच में मांगूरी अब बताई जितना अश्लील भाषा बोले के बाद कहते रहे कि हम नाचे वाला ना है हम खाचे वाला है ब्यास तो के अब ना ला गाड़ी में को ने 9 गो स्वर के नहीं होता देता थोड़ी खाचे वाला हवे कि चौथे वाला हवे इनकर भाषा है अब जरा गोड़े नहीं थे बताई का अब वो नाची का गाड़ी में गुह तो बाना और 9 गो स्वर के न्योता दे लेके चल हम चल तनी हो गए आवास खाए खातिर यही से हम कहिले कि बाबू मोले अनहरिया में अब बेटा नाव धो देता अपन पावर हम पावर हाउस तो नाव धोले बड़े भैया तोरा भाषा बोले लगो नहीं भैया
तो हमारी इज्जत ये बिगड़ जी। हम तो चाहता नहीं जी सुधर जाई। अरे तारा संग रहला पर केहू सुधरी तू जरूर असली बोलवाइए देबो। भाड़ संग पा दो ना तो बखरा से बाजे छोड़ी कर बात। ये कौन प्रसंग है मृत्यु के पूरा अंतिम मृत्यु उपरांत ये प्रसंग हो ना हो। हट तू गईता मृत्यु के उत्पत्ति श्राद्ध काहे होला काहे लगी लियाला काहे 10 दिन घंट में पानी दियाला ये कौन प्रसंग है जी। अब सीता जी वनवास में गईली लव कुश के जन्म दिहली लड़ाई भइल ना ई होए ना एकरा आगा भी हम गवले बनी जकर नमो रखत रहो महापुरुष पुरुष ना हमें सुखनंदन जादव वो महापुरुष है जे भोजपुरी में रामचरितमानस के रचना कइले बा वो पुरुष थोड़े है वो महापुरुष जी। बाकी भगवान के असीम कृपा जे 5 हालत गोला उनका संग गवले बा नहीं खे विश्वास तो जांच ले सब बा 5 हालत गोला गावे के अवसर मिलल बा ओ महापुरुष बा हई 3 दिन के जोगी का थी में जाटा भइल बा। तो अपना जाने में व्यास बनल खाली मुंह में बिस्टा भरले बड़ा बिस्टा भक भक बिगतर बिगतर